हम तुमको बचाएंगे, अपना बेटी को पढ़ाएंगे। नमस्ते, प्रणाम सबको, नमस्कार प्रणाम। तो जी आज हमने भाई दोनों मतलब न रहल गेलो, समझला है, आगे सुनला है न पहचानी तो भा, तो देखा फोटो भी चली तो पहचान ला। इनकर नाम है अवधेश मिश्रा जी, भोजपुरी के बहुत बड़ा कलाकार जेकर तुलना केकरो से न कर सकला है। वाकई अब ई कहबा कैसे, तो इनकर फिल्म आवे वाला है बाबुल। अगर तोरा भोजपुरी के इतिहास जो आज से 10 साल 15 साल पहले के पता हवा, वो मूवी देखा आला भोजपुरी के, तो ये मूवी एकदम बेहतरीन वही सटीक और एकदम कोई बिना तोड़ वाला मूवी आवे वाला हवा इनका उद्देश्य। मतलब भोजपुरी गाना जगत के तो ना कह सकले ही हमने भाई, लेकिन भोजपुरी फिल्म जगत के एक अलग लेवल और अलग मुकाम देवे में अपन कोई कसर न छोड़ लेती है अवधेश मिश्रा जी। अब ब्याह में ना हम अपना कंधा पे न तुमरा डोली को उठाएंगे। पूरा कहानी बाबुल के जो अभी फिल्म आए वाला हवा इनकरे द्वारा लिखल गया है, जितना भी कहानी हवा A to Z, और पूरा के पूरा डायलॉग जो अभी फिल्म में सुनी था ट्रेलरवा में और पूरा आगे जो सुनबा है इनकरे द्वारा बोलल और लिखल गया है। मतलब एक निगेटिव रोल के किरदार निभावे वाला अवधेश मिश्रा जी इतना बढ़िया पटकथा, एक गरीब लाचार बाप की कहानी, दो बेटी रहा थी, मतलब जूझता कहानी। तू 4 मिनट के ट्रेलर देख के अगर रो न देला तो कहिया फिर रोंगटा खड़ा ना हो गलवा तक कहिया फिर। तो इसलिए हमनी अभी एक बार कहला चाही थी कि बिडोइया के देखला के बाद तुरंत एक बार जाई है और फूल देखी है, परिवार के साथ देखवा तो मजा आता। और हमनी के खास करके आवे के देखा हमनी थोड़ा सा हट के भी कभी कभी चाह है कि वीडियो ले आई और लावे और आवे के सिर्फ एक ही पर्पस और एक ही मकसद है, ई ट्रेलर के एकदम तुमने ट्रेंडिंग में लादा है। बिल्कुल समझला है, इतना बढ़िया 4 मिनट के ट्रेलर है तो सोचा कि मूवी कैसन होते, वाकई सोचे लायक है। तो अवधेश मिश्रा जी के मतलब कहबे कि लाख लाख शुक्रिया तोरा कितना बढ़िया अपन कलम से पटकथा लिख के और मेन किरदार के रोल में हथी हो। बिल्कुल समझ लही कि ना, तो एकरा कहा थी कलाकार। सब पिता भगवान सबको दे, पर आपसे सब पिता को भगवान गरीब और लाचार ना बनाए। तोहनी पसंद करा है कि हुर तो तर हिलई तो तर नाच तो दिखाई तो, मतलब एकरा कलाकार कहा है जी कि इस प्रकार के कलाकार के समर्थन करा और देखा। विलेन में भी उतना ही शूट करा थी और मेन हीरो में भी उतना ही शूट करी। मतलब यानी 2-3 को भोजपुरी इंडस्ट्री के निगेटिव रोल यानी विलेन के नामे आवा है, संजय पांडे, सुशील सिंह, अवधेश मिश्रा। मतलब एहनी के रोल के सामने पता उतरा बाबू हीरो भी ना फीका है, फीका टिकना तो दूर के बात ही रे पगला, फीका एहनी के किरदार। मतलब एहनी के कोई फिल्म में अगर एहनी तीनों चारों जगह नामवा ले लियो, एहनी के अगर एंट्री हो गलो ना तो हीरोइया से ज्यादा इन करे देखबा है। आ ई जो फिल्म आवे वाला है ना, एकर म्यूजिकवा में भी इस तरह से मिठास डालल गेल है। म्यूजिक सुनबाहु ना तो पहले वाला भोजपुरी याद आ जतो, दरोगा बाबू I love you, मतलब कहबे बाबुल एकदम पूरा मूवी जो है ना बेटी पर बनावल गेल है, एक बाप के लाचारी देखावल गेल है, बड़ी पढ़ेला लिखेला के बाद भी बेटी कौन अवस्था से गुजरा है, कैसे बाप झेला है गरीब, सब देखावल गेल। सोच इतना कंजूस कैसे हो गया कि कष्ट में किसी का साथ छोड़ दे, समझ रहा है कि ना। और एक तो छोटा सा अनाउंस भी रहती मगहिया जवान के कि जिस दिन ये फिल्म रिलीज हो लई यानी बिहार यूपी झारखंड के सिनेमा हॉल में लग लई 51 ticket Magahiya Jawan free of cost free. हाँ सिर्फ ये मूवी के देखेला, मतलब इसलिए ना कि इस प्रकार के मूवी आवई बिहार में, बिहार के अब बतौर ना कह लिए पूरा फुल हिंदी वर्जन ही हो पूरा, मतलब अलग लेवल के फिल्म, भोजपुरी कम और हिंदी ज्यादा है। तो एकरा कहा थी एक ना भोजपुरी के एक अलग पहचान देना, इन्हें कि लौंडिया लंदन से लाके और चाची के बातचीत सपनवा में लाके पहचान भोजपुरी के न दे। बिल्कुल भोजपुरी के ऐसा अभिनेता ऐसा कलाकार एक अलग पहचान दे। तो हम कहल चाहबे कि सर अवधेश मिश्रा जी के सैल्यूट, बिल्कुल सैल्यूट। इस प्रकार के मतलब हमनी के तो पते ना, हमनी के तो पता लो खाली नेगेटिव रोल कर रहा हो विलेन के, लेकिन इतना बड़ा राइटर मतलब पटकथा लिख देना फिल्म के जी एकदम। और मेन हमरा तो किरदार लगत हवा कि मतलब पुराना फिल्म जितना भी हवा अगर ई एलो ना तो सब के रिकॉर्ड टूट जेतो बाहुबली नियन। ट्रेलर से रिकॉर्ड रे पगला टूट गेली है। बिल्कुल बिल्कुल। और हम कहबे ना कि एकदम जहां और जाके ट्रेलर तो देखबे करा, फिल्मिया के जरूर देखे जाइए, मगर यह जवान टिकट करके दे तो ई भूलैया मत। अब ऐसा ना समझिया 51 गो के मतलब 51 गो जितना भी आदमी रहबा हो ना उनकर परिवार के पूरा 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 टिकट। हाँ, पूरा परिवार के जकरा जैसे 5 गो 6 गो आदमी अगर हहु ओकरा में अपन फैमिली में तो सब के पूरा। और छोटे वो काम करेला हुआ एकर हमने की हाँ, करे छोटो काम करे हाँ। सिनेमा हॉल पर जाके परिवार के साथ भेज दिया ताकि हम कही आई कि मगहिया जवान भी ई मूवी के फुल समर्थन कर लिए और लोग के फिल्म देखेला हुर के भेज लिए। हाँ। अब एकर हमने के बस एक ही मानसिकता हो कि इस प्रकार के बिहार में फिल्म आवे और बिहार के संस्कार जो है ना दिखे, ओकरो नाम दिखे पूरा किस प्रकार के एंकर हथी, एक्टर हथी, विलेन हथी, बिल्कुल समझला। बाकी तो बिहार खैर ऐसे गूंजते रहे है, इतिहास बिहार से तो पूरा दुनिया के विकास होले है। वो अलग बात है कि अभी छवि खराब हो गए, कुछ कलाकार लोग कर रहे। एक समय आवा है होवा है सब के पास, लेकिन हालांकि भरोसा ना पूर्ण विश्वास हो कि ये फिल्म सिर्फ बिहार झारखंड यूपी में ना बहुत जगह पे लगती। बिल्कुल ओकर कारण है हिंदी वर्जन भी है और कहानी बहुत बड़ा लेवल के है जी। तो खास करके हमने दोनों भाई आ गए लियो, बाकी बीच बीच में देखला कितना बढ़िया बढ़िया हमने सीन तोनी के देख जाके ट्रेलर के सर्च मारा बाबुल ट्रेलर और जो देखेलियो हमनी 3-4 गो क्लिप हो ना, 3-4 गो क्लिप मतलब ई समझ लिया कि 20 सेकंड के हलवा 4 मिनट में है, 4 मिनट में तोरा जितना सेकंड हो उतना सेकंड तो रोंगटा मतलब तू एकदम लिख लेवा लिस्ट में कि फिल्म देखेला जरूर। बाकी बहुत बहुत साधुवाद और धन्यवाद। हालांकि कुछ तो हमनी उनका सराहना लायक नहीं कहे कि उम्र में पापा चचा की उम्र के हथी, लेकिन जितना तारीफ और सैल्यूट करिए अवधेश मिश्रा कम पड़ जाते। बहुत बहुत शुक्रिया आपका। विदा लेवल चाहे दोनों भाई, नमस्कार, प्रणाम, जय मगध, जय बिहार।